रे बोका कितना समझाई तनी के। गाना के लाइन लगावल, गाना के गिनती करावला के देवी गीत ना कहल जाला। देवी गीत असली में सीखे के बा तो अपना मौसा के भेज दलो पापा जी के लगे अपना, ठीक बा, तब जाके असली में पता चली कि देवी गीत केकरा के कहल जाला। एगो गाना आइल बा पूरा तहलका मचैले बा, इना के लाइन लगातार लगातार फ्लॉप होते जाई आ फ्लॉप हो के आ देखावत जाई गाना। बाप रे भोजपुरी इंडस्ट्री में तो ऐसा ऐसा गायक बड़ा सन कि देवी माई के आड़ में कुछ गा देता रसन। काला राक्षस देखनी तब प्रखंड हो या जिला देवी माई से हिला। बाबू जैया देवी माई चाहिए नु पूरे तार जिंदगी हिला दिया, ठीक बा। खैर हम यही पर बात करे नहीं है, एगो पवन सिंह के गाना होता एगो देवी गीत, जरा गीत के बारे में हमने के बात करत रहे सन। पवन सिंह और श्वेता मेहरा एक साथे बालो टी सीरीज से। अब पवन सिंह के देवी गीत हो तो सोच सकत लोग कि कौना लेवल के देवी गीत होई। पावर स्टार पवन सिंह देवी गीत आई सब भगती खातिर जानल जालन। तो भगती एगो गाना आवता जरा गाना के नाम बा लामी लामी केस। अब फाइनली ओकर पोस्टर जोन बा वो आउट हो चुकल बा। आ टी सीरीज हमार भोजपुरी तक कमिंग सून लिखल बा 1 से 2 दिन में, जैसे कि 1 से 2 दिन चाहे जैसे नवरात्र चढ़ो वैसे गाना आ जाओ। आ गाना के जान जरा लोग के लिख ले बा बाबू सुनबा लो तो हईजा से एक एगो चीज निकली कि वाओ क्या गाना होगा वो। विजय चौहान, हाँ विजय चौहान के लिरिक्स है और म्यूजिक डायरेक्टर के हिंदी में हो सकता कैसे कि इनका नाम तो हम भोजपुरी में नहीं सुन ले, अजय सिंह एजे। भोजपुरी में अभी तक नाम नहीं सुन ले, ठीक बा। पावर स्टार पवन सिंह अकेले ये गाना के गईले बड़ा, साथ में काम कैले बड़ी श्वेता मेहरा। आ टी सीरीज के वीडियो क्वालिटी के तू लोग जानता ही पड़ लो। अब ऐसा तो नहीं के पवन सिंह के कि लाइन लगावे के बाद ताता लगावे के बाद देवी गीत कितना गईनी ओकरा के गिनवावे के बाद। यही पर कुछ चमचा पालल हमरा धुरंधर भैया के कहत रसन कि आके सीखल इनकरा से कि देवी गीत केगा गावल जाला। बात सही बा भाई, बहुत लोग जाके उनका लगे सीखता, जे सीखता उ कहाँ जाता वो तू जानता ही बड़ा। तो एक पर हम कुछ ज्यादा टिप्पा टिप्पणी करे वाला नहीं की, बस एक एगो चीज कहे कि जे भी पावर स्टार पवन सिंह के फैन बा, जे भी गाना के इंतजार करत लगे बॉलीवुड लेवल के गाना देवी गीत में पवन सिंह क्या हो, तो देवी गीत में पवन सिंह के बॉलीवुड लेवल के गाना टी सीरीज हमार भोजपुरी के से जल्द रिलीज होके वाला बा। पवन सिंह और श्वेता मेहरा साथ में काम कैले बालो ताकि विजय चौहान के लिरिक्स बा, विजय चौहान केगा लिखेलन इ तो इतिहास रहल बा। अब पवन सिंह केगा गावेलन देवी गीत हमरा कहे के कोनो जरूरत नहीं है, सब लोग जानता, चाहे वो भोजपुरी हो चाहे हिंदी हो, सबके वो पवन सिंह के लोहा मन ले बा। बाकी अब तहरा लोग के इससे का उम्मीद बा, का विचार बा, कमेंट बॉक्स में लिख लिख के जरूर बताइए लो। अब वीडियो के लाइक कर लो, शेयर कर लो। एक बात हम कही, तू लोग कमेंट नहीं खालू करत आ लाइक नहीं खालू करत, तो जल्दी जल्दी अच्छा से लाइक कर लो आ कमेंट कर लो। आ बाबू हमरा तनी ऐसा कमेंट अगर केहू के ठीक लागल तो हम ओकर रिप्लाईओ देम, ठीक बा। बाकी मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर